अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। गावाना हो ये तो जीना ना छोड़ेला सजाना हो तो जीना ना छोड़ेला ए सखी जब से लाइन बकरा के गावाना हो ये तो जीना ना छोड़ेला सजाना हो उता हर दिन करेले तावाहे हो हमी लगइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले काचा हो मिल गइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले काचा हो मरद बाट नंबर 1 देत रहुए जो जानो से दिया पर रात भर हो करता रो जाओ सुना ना मरद बाट नंबर 1 देत रहुए जो जाओ से दिया पर रात भर हो करता निरोजा हो हालांकि साले में बनाई भी है माई हो हम के करत जाके बताई हो हमी लगइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले काचा हो मिल गइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले काचा हो देहिया के गरमी उतार देत बान झार हो विकास प्रेमी ऐसना मिली ना बकार हो सुना ना देहिया के गरमी उतार देत बान झार हो विकास प्रेमी ऐसना मिली ना बकार हो हाथ पूरा मुके रखेले उपोल हवा में राजसिया रवा जोई है हवा में हमी लगइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले काचा हो मिल गइले भतारे हमरा अच्छा हो अब बेची है यार साले